शाली पास घरे आज मु ताला पकईदेवी ये आज परा गोटे पवित्र दिन रे ये समस्ते छोट रु बड़ जाए सब पेला पेली होउछंती हेला सळा मु एमिति गोटे हतभाग्य ये सळा पेला पेली करिया पई मो भाग्य किछि मध्य नाही ये सळा मो माइकिना मरि जाई मते सळा रांडुआ करी देला ये पटे सळा ये पेंठी को चिकन पकड़ा को मटन झोल देई सळा साइती रखिछि हेले सळा पेंठी ये कोन मो पार्लर पडुछि ए सळा पेंठी आज नहीं छोड़ूंगा भाई ना ये तो मामी तू बुझी पाइलु नु का को पेलीबी बुझी पड़ले तमु कहीं पचार थंदी ये साला ये जिपी ओहा ये लो ए काण हैला आज की दिन जानि छु कोन जाननी तो ए आज परा रज संक्रांति हां ये पटे कोरोना महामारी जोगु हमरा सरकार सटडाउन घोषणा करिसंती हेले मु सळा कोन करती जानि छु नाही जम्मा जानि नै मु लुच्ची आंठई के जो पालगदा देखा जाउची ए देख ए तेंतुरु सना हिले गोटे दोली करिची सतने का केवल तोरी पाई आउ तते कुंढई नहीं से दोली रे बसई खाली तो बल्लिबो मते काहे की पेलीबो तमे तमे मते काहे की पेलीबो या साथ तो कहली ए दोली रे बसी पेलीबी ओहो यही कथा मु भाबी देली आउ कोन बोली ना ये तू जा कहू तू आ कोन मो भाग्य रे से अछि सतने कोन नाइलो तो पटा मरी गला परे मु आउ से सुजोग पाइनी ये पेंठी ये मु भाबुची कोन भाबुचो ये तोर मोर टिके ये गळा गळी ई मां गोळा गोळी माने कोन ये गोळा गोळी नहीं ये बैठे लोग का करे कोन कोबी मु गोळी नहीं ए सब मादर हबनी ले भाईना मु एटा चालिली मु ये बैठे ये सबे ओ नहीं चाहिए गोळा गोळी कोन कहू छ मु बुझी पारुनी फूल माळ ये फूल माळ गळा गळी होई ये गांधार जंती रे आम बाहागता सारी देबा हेरी तमे सेई कथाटा कहूला मते केति गाळू फूल माळ म बेकरे गडे बोली मु भाबी देली आउरी कोन कोन ये साला तो सेही पाई मैट्रिक रे 3 दिन रो तो मां भी फेल हो हेरी तमे एबे जाओ फूल माळ नै के आसीबो ये साला ये माननी गला वो कथाटा ये पेंठी कोन हैला ये मो फूल माळ पई गला बळे हां तू आउ का को नै गळे दबनु तो अरे भाई ना तमरे सब बळे मो परे डाउट नै ये तू तो समिति हेई छु सेति पे मु टिके डाउट ना टिके संदेह करूची हो ठीक अछि तू जति कहू तू मु जाउची हेले पेंठी मु आसिला जाय तू एठी थिबू तू कुआरे जीवुनी जदी तू देखे तू अन्य का घरे पसिचू तू को भेंडिया टका आसीची ताहाले तो मा भी तोते काला पकई देबी अरे भाई ना एली गाइला मु कुआरे जीविनी म ए घरे भितरे थिबी तमे जेबे तू आसीबो मु सेबे तू थिबी हैला तमे जाओ फूल माला धरती आसीबो जाऊ हां जाऊ जा तम नाला पुछ बोही पहिला नाला पुछ बोहिबो एमिति मारे बोहिबो जाओ चल
ଜଲ୍ଦି ଯିବ ଜଲ୍ଦି ଯାଉନ जम्मा व्यस्त तमे मते शीघ्र देखेल मु तमे दिगी गणे देई तमे मते गणेइब मला मला तमे कोन आसु आसु कहिलनी टिके देखैला मु तमको टिके गळेई देबी मला कहले सिना मु कोन देखैबी आ तमे कोन गणेइब कोन कोन पेटी आसो आसो तम भाईना हम बाहर को लेके अभियोग करछन्ती आमे दुई जण उभय बाहर जिबा तमे मते फूल माला गला दियो मु जल्दी फूल माला गला देबी हां ठीक अछि